तनी आए देखा कबो खुशमन से करे बतैला बोल अरे का करेली पूछते करे का करी ना कुछ करी ना सब चीज गोते हो कि जब गोतनी नैहर चल गई तनका दिक्कत हो जाता टुए आ खानो बनावे के पड़ता मालो मौसी के देखे के पड़ जाता हुए न तो ऐसे कनेहर रहत बारू का जी चाची जी बड़ा ढेर दिन के बाद आई नहीं जी आज का याद रवा के पड़ल हटुए का करब आ के फलाना घर जाई ना ऐसा कोनो बात नहीं है नहीं है एगो बात कहे खातिर का जी आ का ए चाची जी पहले से रवा दू बार आइल जाता नहीं पहले ठीक कितना निक लागत रहनी अब जी का करब बाबू हुक होइए गेल घर में तो दुबरइबे न करम पहिले रहला अपन बनावे खाए के रहला सबे सब चीज नीमन से चलत रहला अब पतो उतरला के बाद में अब घर में कलकाने लग रहत हवे त का होई का दुबरइबे न कलकान लगत टुए अजी राउर बेटा लव मैरिज बियाह कइले बन अब कवन के कोची के दिक्कत हो गइल जी चाची जी ये तो पछतावा बरुवे हम कनी के ज्यादा हमार बेटा थी लव मैरिज कइले बा जब लड़की सुंदर बरले बिया त क लेवे तो जब दोनों के प्रेम मोहब्बत बावे त हम का जाने कि यहां त हमारे माथे लगिहन खरीदरे खातिर ए चाची जी देखी रउआ से तो हम कहत ही रहनी ही कि लड़की ठीक नहीं खे लड़की ठीक नहीं खे हमरा गांव ही के नहीं हरवे के नो बिया लेकिन रउआ का कहतनी कि ना ये बचिया हमार बेटा के पसंद तो हमरो पसंद का चाहता रू के हमार बेटा के अपना पसंद से बियाह ना करो हम त ना जाने ना कर बाल बच्चा के बियाह अगर जन कहता सब तब लोग कहता के माई बाप ओकर पसंद के ना कइला सा क दिया त तब तो एगो माथा पर बोझे हो जाता है वो समझ जाए कि जवन खेलवाड़ी अपना माई बाप के बढ़िया से ना भइली सन उ सास ससुर के होइहन सजी आदमी के भूल बाटे यो समझ जाए जोन मातारी 9 महीना कोख में रखलस जन्म दे के पाल पोस के हेतना बड़ा कइलस ओकर जब बाल बच्चा नहीं खन होकत त सास ससुर के हो जाई हां ये चीज के तो पछतावा बाबे हो हम तो सोचनी कि चल हमार बेटा रोत रहे कुकत रहे कि माई रे हम ओकरे से बियाह कराव ना त मर जेम तब डरे हम क देनी बियाह हम सोचनी कि लव मैरिज क के आइल बे त इज्जत से रही ई का इज्जत से रही घर में तो वैसन ड्रामा लगा के रखले रहती है ना तनी ओकरा से पटत हवे हमरा कहियो ना एक रति बुझे ले हमरा के सास के सास एक तो उ अपना भातार के अपना कब्जा में कर ले बिया हां तो कहिए ले बिया ओही बेर अगर छोड़ देले रहती त कोनो लायक ना लगी ओकरा गांव भर डुगडुगी पीटत रहित नो कि हमरा के छोड़ दस हमरा के बेटा बा रौरा कोना एंग से रौरा के पसंद आ गइल जी एकदम बुझा लग टीवी आ हो बिया एकदम का करब हमरा पसंद थोड़े ना रहे सूट ना करेला दादा हमारा पसंद ना रह लइके के पसंद रहे के चलते कहले सब कोई कहे लागल का कि कल तार लइके बाबे मर ओरिया जे त का करबो डरे ना कोई नहीं हो जीव के जड़ले का करब हो जाला कि एगो बाल बच्चा रहेले सब तारिए देवे से ना त नतिया बोरिए देवेलन स एकरा मारे त जान त मन त करता कब हमाई जहर मार खा के मर जाइंगो ऐसी ऐसा में कइले रहती है ई बताई चाची जी कि जहर माउर खा जाइम त पतोहिया रौरा के माने लगी चाहे घरवा के कोनो काम धंधा ना करेले कुछ ओकर कोनो काम में अंग लगेला एक गिलास पानी तो देबे ना करेले हमरा के अरे लइके पटावे जानत रहे का जी का जाने हो कैसन खेलवाड़ी घर से चलेल हम ना जाननी ये ना कहाला कि जे एगो पजन अगर एक जगह अस्थिर से ना रहलू कोई जगह मुंह मार के आइल कोई जाना तरुए ना हम तो सोचनी कि चलो जाए तो कोनो बात नहीं अगर गलती कइए देले हमरो लइका गलती कइले बता कर के अपना ले के अपना वाला के त अपनावल क देलस का करब ये के चलते चाची जी ई सब कुल से एगो हमार दया दिन बिया गोतिनिया अरे बाप हो बाप बुझाई न कि हमार सगी बहिन है चाची जी अभी नैहर गइल बे त हमरा बड़ी दिक्कत लागता ऐसे रहत रहे त घरवा उरा सब खाना दाना उहे बनावत रहे माल मवासी 4 गो बड़न हमने अपन मनवा से देखत रहत रहनी ही का करबू हम श्रद्धा लगैले रही कहियो जे हम एकरा के आज तक ले कहियो पतो लेखा ना रखनी सब दिना सोचनी कि एगो बेटी लेखा बना के रखी लेकिन एकरा कोनो एथी बावे तनियो एकरा नाम बुझा के हाथ ना मसाज अभी नहीं के बुझा तनु बाद में बुझाई कि हमर सास हमर का रही रहला पर देखी रहला पर केहू के मनवा ना भावेला चल गईला के बाद बड़ी याद का आदमी रोवे लगेला के ना फलनिया खाती हम जान देत रहनी जाए तो छोरा कोने कहां गइल बन बबुआ नहीं खी गइल बनी लागत गाड़ी उड़ी काता लेके गइल बनी सब कहनी कि तनी दवाई लियावे करला खर इयो नतिया का जने का हमरो लइका घुमत रुए कहत तनी दवाई लेके तनी बुखार मन भई रहत रुए तो कहने के तनी के मांगा डॉक्टर के नंबर बटुए नंबर मिला तनी तो तनी धरा दे तू हां ठीक है भाई चल तो कमजोरी लेखा हो गल बा चले के मन नहीं हां जी हां समझ तनी बिना खइले पियले चल चलिला मारा भौजी भौजी हेलो नहीं के सुनता आ चले के काल ठीक है बटे कबे के घर आती तारा सुनाता नहीं के का भौजी ठीक बटे का पाए पाए पहले जब देखा तो फोन से बतिया बता पहले हमरा के ई बताओ पहले ई बताओ कि लव मैरिज के तू अथु चिन्हवा बतालू आ रहन घर के बनी का
उड़हर के आइल बनी माने अपने ला पसंद कर बन त ई कोनो बात भइल देखे जबाना में खींच ले बोलत देखा बजे काई ठीक भाई नहीं कि ने बोलत एकर का मतलब फायदा उठाता लू अपना मन के तारा बुझाते नहीं के माई जाके चूल्हा के चूल्हा चौका करतिया तू घर में सुता रहता लू हैं का है टूट गइल बा का थगड़ घून लागल बा का जवान बाड़ी अभी सुतल बाड़ी खटिया कटल बा तू खाती नहीं लहू जब भाई एक करी त तू काहे खाती नहीं लहू ओ सब शरीर ले ले भाई पाल लगा करिहन ना का करत रे माई की ये अरेंज मैरेंज क के लियाई रहत बियाह शादी क के तो उ करे धरत नु माई के चिंता रहत नु हैं अपना मने तो बुझाते नहीं के रहन चिन्हवा के लव मैरिज क के आइल तारा के मेहर तू ही अड़ुका त ना बोलत देखा मुंह समार के बोल ठीक बा के मेहरारू हो हमर सास बनल चाहता रू सासो के त इज्जत नहीं के जे घर में बा सासो के त इज्जत नहीं के हो मने का कहनी ह हम का त करम नाम के त ना करम माई कई दिन ले बीमारी क दिन गइल तेल लगा के पूछे के दी मम्मी जी लगा दी बाप हो बाप हिती चुकी बात बाटे मोटा मोटा टंगारा बा के पकड़ के लगाई हमरा बस कई कुल बात नहीं के बुझाइल ना सोचत त हम बिस्कुटिया बनी त सब बिस्कुटिया सोचत रहिसन की कॉल में बियाह नु त आई त हमरा तेल लगाई घसी हये हड़िया टड़ी उतारी हमारा बस के नहीं के कुल काम कोइल तार माई ये उहे रहनिया करथे तबे तू ऐसिन करत आलू ठीक बा देखो हां आई देखो कि नहीं थपा गिर जाई अभी माई बाप के काबू त कई हो जाके कह जा हम कहतनी कि हम ना राम घर में इन बिरदंग ला के धरिया सन कहतनी कि हम ना कि हमर मर्द हमरा के आफत विपद डलले बड़ एकदम आफत विपद डलबे कि ना तोरा रहे के बात तोरा रहे के बाटे हम कहत कि रहला की जा आदत बटले बा होई जी ले जी भाग के आइलू होई जी ले होई जी भाग के जाइबू तार आदत बटले बा भगनी परानी के कन अथु वाला हो के मरद पर यहाँ सट्टी कर रहे निसा ठीक है हम त भाग परा के आइल बनी त बानी आ तू कौन भत्ता रखती आई लाली लिपस्टिक पोत के देखावा तारू नहीं देखा हमर लाली लिपस्टिक हम देखम कर बना के हाय तना सज के कुंवार लेके के इतना सजे धजे के हटुए जितना सजल बाडू लागा तक जाता भत्तार भी देखावे कोनो के जा ऐसे देखाता लुका मरत त गइल बा उधर आ इधर फोनिया आइल रहतनी कनी के देखल पाप बाटे त नहीं बदमाश बियानो के का बताई मतरिया के कहतनी के बगत दे रे दुनु बेटन के अपने पतन के जाके बाहर रही त हम करम नु त कते के जाय दे का करी पूछतो नहीं के बीमार भल त जातनी हमें कहतनी कि ना ये न कहे के बाहो घर में पतो रहला के बावजूद भी कोनो काम धंधा नहीं खे करत है बड़ो बीमार आदमी पड़त हवे नु तबो नहीं के बुझात कि हां उठ के करी अब का करी जातनी यही होते तोन से आटा सान के लिट्टी उटी डालम तब न दवाई खाई ओका त सुतिए पसारला से समासे नहीं खे रहत एगो लड़की बिया तो ओकरो के पढ़े लिखे भेजे के रहत रुए तो ओहू पर उठ के नहीं खे बनावत खे का देख के एकरा बिस्माधल रहतिया आ नतिया लइका बाबा तो कोई मेहर के डाटा तो नहीं खे ओ माई के लगत रहे माई रे का हो का करतवे ओइला कमा के माने कमाए के जे कौन काम बड़ू त काम करी तनी बताऊ ना हमरा के हई बरसात में कौन काम मिलत है जे तनी के कोनो काम ना मिली हमरा के वो काम कर 5000 रुपया कर्जा काढ़ दे हम लिया के ओकरा के जाई बाहर ओनी रह हाय रे तो तोरा के 5000 रुपया हम कर्जा करके दे तुझे बाहर जन के तार बुझात नहीं के बीमार पड़ल बानी अरे तो बीमार पड़े तो बता ओकरा के कुछ करते नहीं घुसन बोलत रहत उसन हरदम त माने हम बुझाते कौन गुनाह क देल बनी एगो अपने से बियाह क लेल बनी तो अरे हमारा कहत रे कौन ची बोलनी है सरे का बोलनी है ओकरा से उठ के ना खाए बनावते ना पानी बनाते कुछ करत हइए नहीं खे तो माने हम का करी तो मन दिल ठीक रहेला तबे न तबियत खराब ना होला ना करी हां अभी उहे माई बनल बिया न तोर उहे 10 गो बाल बच्चा पैदा कइले बिया न के माने ओकर मन दिल ठीक नहीं खे रहत तोर मतरिया भी जवान होतिया मन जे करबो हो जाला सन उहे माने बीमार होला तर कोई ना बीमार होला हम ना होइना बीमार नाती तो ओई खातिर उठा के लिया रहला का हां कोई दिन का कह के देलसिया हो कोई दिन देलसिया कह देते 10 पैसा ना तो हम कह देते कुछ बेच हां बेच दे मतरिया के करेजवा करके बेच दे आ लेके जो में हरिया के बा जिम चावरे गहूं बा जोन बेच के अपन लेके जाई हां ते बेचे ना देबो कमा के धइले न बारा कि बेच देबो का कहत हमरे मैं हां लेके जाइन बाहर इनके 5000 रुपया कर्जा करके दी इहो बढ़िया बाहर लेके जाइन बाहर 5000 रुपया चाहिए इनके कर्जा करके दी ना चाहिए ना जांगर नहीं थे कि कमा के लेके जाई आ रुपया मांगत जा था कि कमा के माने कमा तो नहीं देत ना रही पैसा चाहिए देत रहा खर्चा ना भइल खर्चा नहीं खा तो भइल त हमरा फिर नहीं के तो देबू जना मेहरारू के चढ़ा के रखत ला कपार पर कि मेहरारू रहिया घर में हमें माई खाना बना के देई ओकरा तू जतना बोला तनु तोरा कहते चुप रहो ना तो 1 रुपया भेटी ना ई समझ जे आ जे बिया यार ये तो देखा देले बड़ा मेहर आते जइया से मेहर आते से कय गो रुपया देला होगो ओ से तर कमाई धमाई में तरा आग लग गइल हवे तो घर बैठल में त कहां दी काहे मेहरी के मुंह निहारो घरवा बैठ के लिपस्टिक खातिन पैसा आ जाता मतारी दुगो मांगतिया ए दवाई लिया खातिन ना ओ खाते जुड़ाता नहीं के कन्या ये त ना मारी है तू मार के घुमाते हो तो ठीक लागत ना ये तो कहवा बतावे भाई बारे के मग बा हमर लिपस्टिक हां तो ये कोनो कहवा बतावे तू पहरा
तेरे से तो बोलूं का लागेली से मुंह मत लाग एकर में हर जैसे जैसे सिखावा दे तैसन तैसन करत हवे मेहर माऊ हो गल बारे का मांगला हां चल ठीक बा मेहर माऊ हो गेल का त मांगले ससुरालिया से ना दिया ससुरारिया ले पूछे तो बाना कुत्तो बड़ा उतर के वैल्यू देवेला सरे हमार बाले राख ले जाना ले अगर मेहरानुआ देती है वो कोनी के देला के हमरा हां तो मेहरानवा से मांग ले नोट कोना दिक्कत है करके ये कहता कि हम ओही से बियाह शादी कर बोल बोल कहती बढ़िया ले बोल ना तो जानता है हमरा केनु बाजू जाई कह देते तन छुआ त लइकिया के छुआ तो बोला यही तरिया तब तू देखो तारे हम बतावत नहीं देत नहीं खुजा पैसा नु तुम बतावत नहीं लेके चल जाते जा धइले बारी में हारी घरवा में ले लियो मैं हारी जैसे सिखैया ना से न करबो ई देखा तारे नतिया के तोरा के कह देता नहीं पैसा मांगता ना तोरा के देवे के नहीं के ठीक बा पैसा धइल बा किनका के देता नी नाती के कमाए धमाए के होइए ना बटे मैं कर्जा करके देत रही मेहर के थी फैशन करवाओ चली हां खलवाड़िया से कने काहे ना मतरिया बीमारी तो करके जा तू तेल लगावे हो तो कथे हम मोटे मोटे जांग हवे हमारा सही थी हाथ में धराई हां वो कहे त खाइला थे हिकला के मारे तब थौस गइनी हइए दहिया रहला सबे हिकता त खा अपन त खिरगीटा ही बरले बिया चाहते कि हम मर ओरिया जाए कौन ले चलता जाए आटा सान तो जे बनाई लिट्टी एकदम उता के रख देला हां सब दोनों के दोनों न कहता नहीं कि दू में से एगो करिया त अपन माई के रखी या त बहिन के या त हमरा के रख ली होई देखायो कनी के हां त ना मजाल हां त ना हमरा के बोलत ऐसन ई नहीं कि सन सोचत कि हां हैसन बिया तन देह से दुबर पातर बिया त माई बेटी मिल के करा के खियावल जाओ बनावल जाओ तन तेल पानी कोई लेवे के सास बैसन के पत्तो के तरह हत्ती पे लेके चलत ऐसन एगो ई बिया बुढ़िया कि होई देखा हमरा के जवन न तमन बेटी ले कहवावतिया त अच्छा एके बेटा बवन ना कि पिया बवनी त कही ह पानी तू लोग के भवन ह एक लाग गइल बटे का बोलत हूं के करके वो तेरा कोले में चुप रहो हैं बोले के नहीं खे देखो ए कपारे आन दई जला माने कौन दुख बता मत बोली कैसे औकात होकर के हमरा के कुछ कुछ कोई कह देत तू रोवा मत ओकर उपाय हम करत तनी तू काहे घबरा ताड़ू हमरा से का वादा कोई रही कि तारे के कोई कुछ ना कही तारे के एगो हम फरल फूल ना छुए देम हम ये रखबे ना करो हम व्यवस्था बनाओ त लेके चले कोनी है बाहर भीतर रहल जाई खाली रुक जा 5000 रुपया खाली कोला तक मये वाला कोला या न कहती ना दे हम ना दे 5 रुपया देते नहीं के 5000 कहां से दे दी बताई ना ना दे त हमर हर चीज नहीं खे बेचम ना किनम ना वे लेके जाई त पर रह बनी एगो बिया छोटी छोटी है ओकरा के देते 1 रुपया बिया कोनो को लेके उड़हरी और बहिनी यार वो देखत रहम ना और मोच कबर ओइले सुनु तरवा क हम के का कहतिया ए मारे हम सोचन के अपन मर्द के लेके मालगा बिल का हो जाई बुझाता ओइसन कोई कोइलो ही नहीं के अपन ले बिया जिसे हम क लेले बने कितना बड़ा के गुनाह कइले बनी तो कनी बुझाते नहीं के अच्छा ई बताई कि ई तो दुनिया में आम बात हो गइल बटे जी लव मैरिज बियाह कइल आम बात हो गइल बटे माने हम कौन गुनाह क देले बानी कोनो दोसर जाति बिरादर हनी हम ही पूछल चाहते हैं और माइले सब तो सब माने मयवा की समझे के चाहिए तना चलो कइलो हटे अपने से प्यार मोहब्बत क के सुनी प्यार मोहब्बत के बात छोड़ी रह और मैया तो ठीक रही बीच में ई अड़ंगा डले बिया हाई कुआ ठेल ली जना के हारे और दिया नहीं खिला तो ओकर ले ज्यादा बोलती अभी तो मन कइल हमारी ओकरा के ढाई दे समझ अब कल छोड़ो एकरा कब जाय ढाई दे मारे के फेरम खाली ढाई दे मारे के फेरम बाड़ी पर मारत नहीं खी ना माईए के ना बहिनीए के देखो मैया कैसे मारी मैया के नानू मारम ओकरा के मारबे करब बाकी सोचा तैनू तो तक अब व्यवस्था बनाओ त जाए के जला बढ़िया निकल जाइए काहे के झड़ झगड़ा कइल जाए हमहू जाए के पछताते बनी जी निमन निकाहे मुनावा के रिश्ता ही रहे हमारा खातिर रौरा देखो माने निकाहे रिश्ता ही रहे मुनावा के हमहू झूठे के गोराई के फेरा में पड़ गए त सामरे न रहे लेकिन ओकर घर दुआर बहुत बढ़िया रहे मैं देखै कुल कहत हुआ सुनिए सन मैया बहिनी त का कहे सन देखै दूसरा लड़का के फेरा में रहे कर के फसैले बिया और हसैबू के ना हमारे के तू हैं हमार दम रोमा रोमा कांपत आई जान रोमा तार कांपत टुए एती कॉलोनी फोन नहीं करत तार माई ना जाके बाजार से किन के ले आई खाना हमरा भूख लागल भाई बनइले नहीं किसने कनी हाथ के नहीं ठीक बा लेवती बाजारे से 1-2 दिन खाली रह जाए 1-2 दिन खातिर बस ओकर बात त मुंह हम देखाई बिना यो जान जी असन खोजी असन तना बबुआ एक दिन के 2 दिन हमरा के ई बताई अरे तब ए बार कैसे जइबू ए बार व्यवस्था करते त काले नु चले के काल की परसों फाइनल बताई ना काल चले के ए जे नहीं खे रहे के ठीक है अब बढ़िया जा चुपचाप रह एकदम बोले का नहीं के कोले कुछ बोलतो बैसन तो झूठो के काहे के भेजा एक लोटा लेके आवत चल आराम करो लेके आवत पनिया हई गोइठवा देखो त कैसन एकदम हो गइल बाटे दादा हैं कहनी ही न के जाके आवेथिया पर चढ़ा दीही जी सब बुनी बरखा में तनका भीज तटुए इहो मरद के बानू तन क्यों यंग नहीं खे लागत दादा अगर हम ना करम न त मोए घर अगना एकदम बिला जाई हां यही पे कहीं हन ते का करेली से खाली चिल्लाए जानेली से हां मैं त भीज गइल बाटे का प बनाई भाड़वा जोर के मुन्ना भौजी का हो कने बचिया
भौजी तनी का जी रे भैया कहियो के राउरे थी रहनी का लभर सब रहनी का के नाम ध के बोली ना एकदम में आ इटा पे बैठी इटा पे बैठी ठीक बा। आ कनिया ना भौजी इहो तनी के एक वड़ा ना कोई कुटिया दे दे तू हो। ले ले तू कटाई त हमनी का के करम कुटी जी बकरिया के मुंह देती भूसा नहीं के खा देखती कुटिया खाई ना जी बकरी के एथी खाता ऐसन कुटा कुटी भूसा खानी से ना हो। हां रहर के भूसा भूसा में दे देना भूसा में अभी तो भूसा एथी हइए ने रहरिया वाला हाय कान बा हइए त गौवा के गहूं के भूसा तो कहती खेलवाड़ी कुटी द भूसा में दे दई है। हाँ मने के बकरी छेर ना खाली संजी खा ले कुछ दे दे ना त खा ले वेले। हाँ तो ठीक चरावे ना लेके जाएंगे तो बेचारी का करो ये ना सोचेला कि कैसा हूँ खा के अपना जिए ए भौजी के करा इतना टाइम बाटे घर आऊं का काम बकरी करे छेर तब काहे खातिर रखा तनी राव जब राव माई के टाइम में नहीं खेर और भौजाई निक ह भौजाई के नाम मतलब भौजाई के नाम मतलब ओकर त नामे सुनते त हमर खूने फल जाता के बचिया तबीयत हमर बड़ी खराब बाटे बबुआ से तनी दवाई मंगा द ना तो जाके डॉक्टरवा के फोन कइनी ही का करबू ए त कहा तनु से झगड़ा करता सस्सी भैया तो उतौरी नतिए दो गलवा डहले रहता। समझला ना कि आजकल के मेहरानू आवत ऐसन त भातार के मती मार दे तड़ी स हां हो भौजी ठीक कहता लो भातार के मती मार दे तड़ी स जैसे जैसे मेहरानू कहत वैसे से सवांग कर देना एगो हमनी के दादा एगो कुछ बात कह देम ना त कहन साफ कहलन कि काहे तहार हम बात मानम तू हमार बात मानबी तू तो देखत रहू ना भैया भौजी भैया हमनी के कुछ चीज लियात रहन त पहले हमरा के देत रहन मेरे छोटिया खा ले माई के दे दे आया अब कौन चीज त चुप्पे से अपने में आराम के घर में लेके ढुक अब देखा पहले रहन कांच कुमार ठीक बा लेकिन अब त नहीं खन आय अब हो गलन मेहर वाला त अपन त देख के चल ही के बाटे हैं जाय दहो यही के चल नतिया बाहर जाए के कहता नोच नतिया बाहर जाए के कहता के 5000 रुपया दे मतरिया खूब डटनिया गाड़ी खूब देहनी कनी के तोर जांगर बाटा कमा के लेके जाए के बस ए में का लागल बाटे मतरिया से 5000 रुपया मांगत रहे जल्लू का ए दादा उहो बेटवा एकदम एथिए बड़न का जी आय उनको अपनो मन से सोचे के चाहिए कि नहीं हमार मतारी बिया हमार बहिन सियान बिया हम अपन बहिन के शादी बियाह ना करम त हमार बहिन के करे वाला बाटे एगो बूढ़ बाप बड़न त बाप कतना करस ए दहो एही से त हम नहीं ए बच्चा ई सब से हम बड़ी दूर बानी तार माई से हम कहत रही त तार माई कहते कि ना हमार बेटा के बियाह काटतिया फलानवा बो यही का चलते कनी के चुपचाप लगा दे ऐसे त चुअत त छावे बियाह लोग काटत रहे ओकर त एक हम चलते चुपचाप लगा देनी जी का मतलब बाटे बोलम त बाउरे हो जाए सासे पतो या के हो जाए हंजा आ दोसर आदमी बाउर हो जाए अरे बोले के मन करेला हो बोले के मन करला ओइसन भ जाई से हमनी के शौक नहीं के कवासी में बोलती ना आंखी से देखले रहन बेटा वो पसंद कइले रहन दादा के जन कोन आंखी से हमरा त कहत रह न कि अरे कोई से ससिया पसंद कइले रहे मौगी के ना रूप ना रेखा नाम सुपे नेखा जौने हिसाब कइले बाटे ओई पता मरेला दिन रात कहला कि हमर मेहरान रेसन गांव भर में कोई बा जो ना दू कबर बना के खियाओ ना वो मेहरानू कैसन जाय द बजी द हमरा के एगो हमनी के बनी जे दादा कि अपना मरद के बिना खियइले बनइले रहम जा नाही न त हमनी के द मुंह आ घोल दी हन बॉडी लगन दौड़ा के मारे दादा का बतिया करे छोटिया छोटियो ई मोरत कानी काने कोइल मांग के हमारा से अजी लीजिए धरी अब बेगवा जे छोड़ दनी एगो हां हो सुनो तनी अब बेग लेके कहां जात रहो हां कहां जात टाइम तो नहीं लेखा ना बीच में ना टोकल जाला अगर मैं ट्रेन छूट जाई नु तो आंखिया निकाल लेम दुनो आहो तो जात कहां पर तो हमरो तो जाने के चाहिए ट्रेन कहां मालिक हनी का हमर की जानम रहुआ जाता नहीं बाहर आहो तो हम कैसे हम तुलो बाहर चल जेबू तो ऐसन का होगा बाहर जाता हो जाओ हां इहो मरद के ना बुझाला तनिको हो गोल पे का सरिया ले लू फेंक दे मैं भी हाथ दुखाए लागो द अरे के बा टेम्पू आके ट्रॉली लागू बेगवा थई नी हां हां उड़ा ध देनी पीछे एकदम पैक कर देलस अब बांध देलस अरे बाबू पहले हमरो बतिया सुना बे कहां जाता बे तोरल कहनी ना तू ना दे पैसा त मन हम ना जइब अरे में सर में मौगी के दुख दे भाई हम जाने तो मजाक करत है तो आई बेगो को लेके एकदम तैयारी हो गई करे कैसे कैसे बोलत है बहिन ये रे अरे अब ओकर बुद्धि केतना बा तोरा नहीं के बुझात नहीं के बुद्धि नु तो कह दे बुद्धि मत रहो अब जो ही असन मत हमरा के
कल ये एगो बात जान जाई यही पर अब कही ना कि हमरा माई के बोलती आई देखी त बीच में डाइन लेखा कैसे टोकतारी ना टोकल जला कोई के रहा रास्ता पर बताई रहो माने कि आत्मा दिन से हमनी कहिजे रह जेम जगह शाता दिन से हाथी चुकी से पोस पाल खर्चा करते डाइन न करे तारे बेर नजरी में डाइन हो गई नी हो तो कोई कहीं ना जाला तना हम टोकल डाइन हो गई नी ते कोई ने पूछा तारे कि माई के छोड़ के जाता है हम कैसे रहो कैसे ना रहो काटे लायक भी है तू ना झारल तनी आए देख कबो खुशमन से करे बतैला बोल अरे का करेली पूछते करे का करी ना हम कुछ करी ना सब चीज घर आंगन क के छिपा बर्तन दे तनी हमरो सरदावे के पतो भी है तनी मन से रहो करो बाप रे बाप सरधनु अपन सरधे मनाई में रखल रहिया बहरी मत मारी ग ल आइली हीरोइन में हीरोइन त ये रही करा बस जोड़े बाबा बोलते कहीं मजम कैसे रहम को साला ना जाई ना जाई ढेर हमरा सिखावत तू ढेर दिन सिखनी जिंदगी भर खातिर जाता लानु घर छोड़ के नहीं खेने के दोबारा चपराव ना साले वो ऐसा लगे तो करे के बारे में क्या करी हो का बोल बा करबे का बीमार ये खटिया पे गिर जाती तो क्या करता हम ना करता ना, नहीं तू जैसे एक दिन बोला कहा तो इनके तेल लगा के तो नहीं का बीमारी सीधी आ जाता जी बोलो कितना ही बोला तारी बोले दो कतना को ठल्ली बोलती है ये का कौन टिकी ना अरे छोरा ये जे कटी तो पूछ मेरा इतना बोलत रहे तो माई के दौर पानी नहीं के बुझत के माई घर में को करती तू है अंदर बुझत हवे कहिया बुझल हवे तोरे के नहीं के बुझत बिना बुझत तोरा काला पर बियाह शादी कर देने सब चीज तोरा के कर देनी जाइए ले देखा दे कुत्ता दिन हम खाना लेवती बाहर ले होटल लेवता नहीं जा खाता नहीं जा तो हम तो बीमार पड़ल बनी ई तोरा नहीं के लोगत में हरिया खातिर तो लिया देता रे मतरिया का पूछले आई ना खिलाती चूल्हा पर बनाई थी तो होटल वाले ना कार तू खाए लगो तू अब जल्दी आ बता अरे देखा पता का होई ठीक करा तारू तू है ना अरे मेरे भाई अरे छोरा सुना बे देखू अठला जाता लो उधर जाता जाए घरे नु हम नहीं खिचात कला कइला ना त ध के चटिया घुमा दे चार फेरे जे कने कहां जाए लगलू देखा ये कनिया ई कैसे कैसे कइले बारी घर में ए बचिया ना भगलू एगो सास पतो एगो हुजा बढ़िया से नीमन से बढ़िया से रह के पक्का ना ससुर के रखनी हो खबू तू हूं ये रामा कतना सब खेलन बिया ये काहे तू कहल बड़ी परौनी केहू के ना होखेली सन तारे के कनी ना कनिया के कोई के बात नहीं के सुनते का कमी कइले बनी घर में बताव ना जी रोज होटल से मांगा के खाती है पीती है हम कौन की कइले बनी करे जी अपना गोड़ पे खुद कुल्हाड़ी मरले बानी ई तो बतिया ठीक है कहत रु हमरा चमक फवलसी एक बिता के बिया मार दिन से केहू तो पार्लर न जाई भला ई तान के जमलिया छोकारवा त हमर जमल ओका त बुझाए के चाही कि मतरिया के छोड़ के मती मार ले बिया कहती का हो हैं मती मार ले बिया भतार के तवस ले बिया त उसी मनबे न जा जैसे जा तारू ना तो एगो बात याद रखिए लोग कहले ने के माई के सरापे के ना चाहिए बाल बच्चा के लेकिन भोगे ना पैबू हमरा बेटा के लेके जा तारू तो ठीक है करा तारू लेके जा उ सब भगवान देखत अंतर के कितना का कइले बनी नहीं की कइले